उपास हन ऐसे करके नहाए ल पड़िस हे। अउ एक सीक्रेट बात, हमन है ना, इतना तबीयत खराब रहिस हे कि कल नहाए भी नहीं रहेन, कल परसों भी नहीं नहाए रहे हन। तो हमन तो उपास रहे के शुरू कर रहे हन, तो फिर आज रबो ही। भाभी कहत रहिस हे कि कल रह जाओ ऐसे करके, और ना जैसे कल करू भात रही संगवारी हो, तो मैं ह वीडियो बनाहूँ ऐसे करके सोचे रही हूँ, लेकिन मैं ह डॉक्टर घर चल देंव, तो फिर मोर रात ले बन गे रहिस खाना वाना, और मैं ह शिवम के चक्कर, रात के बज गे 8, और पूजा पाठ, जितना बुखार कल शिवम में रहिस ना, उतना है इलाज। Good morning. कैसे लग रहा बेटा? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 17 सितंबर, दिन संडे हरे संगवारी हो, और हमन ना आज तीजा उपास हन। हमन ह कल करू भात खान ना, तेकर वजह से आज उपास हन। और हमर भाभी जी अभी फोन लगा रहिस त बोलत रहिस हे कि ना, मतलब वो तरफ, ओकर मायके तरफ में आज मतलब करू भात है ऐसे करके। तो संगवारी हो, मैं यहाँ आ रही हूँ परसों शुक्रवार के दिन, और ना आ हूँ वो दिन से इतना तबीयत खराब, एकदम तबीयत खराब कि मैं यहाँ और वीडियो बना ही नहीं पाहूँ। और आज थोड़ा ठीक लगिस, अभी भी ठीक नहीं लगे, लेकिन उपास हन ऐसे करके नहाए ल पड़िस हे। और एक सीक्रेट बात, हमन ना इतना तबीयत खराब रहिस हे कि कल नहाए भी नहीं रहेन, कल परसों भी नहीं नहाए रहे हन। तो ठीक है, अभी मौसम एकदम वो है संगवारी हो, ठंडी गर्मी, एकर वजह से ना एकदम तबीयत खराब, अभी भी एकदम सर्दी की वजह से ना एकदम है अजीब लगत हे। लइका मन के भी तबीयत खराब रहिस हे। कल शिवम ले इतना बुखार रहिस हे, मैं सो हे ऐसे करके ना, मतलब ध्यान नहीं देत रही हूँ, मैं सो हे ऐसे करके सोचत रही हूँ, लेकिन वो एकदम बुखार लगे रहिस हे। फिर डॉक्टर के पास लेके गे हूँ, आगे वीडियो में लगे ही संगवारी हो, आप मन देख लूहू। और ऐसे ना तबीयत खराब रहथे तो कुछ पहिने वहिने के एकदम वो नहीं करे। ठीक है संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। और हमन तो उपवास रहे के शुरू कर रहे हन, तो फिर आज रबो ही। भाभी कहत रहिस हे कि कल रह जाओ ऐसे करके, और ना जैसे कल करू भात रही संगवारी हो, तो मैं ह वीडियो बनाहूँ ऐसे करके सोचे रही हूँ, लेकिन मैं ह डॉक्टर घर चल देंव, तो फिर मोर रात ले बन गे रहिस खाना वाना, और मैं ह शिवम के चक्कर में बहुत लेट से खाना खाऊँ, मतलब याद ही नहीं रहिस हे कि करू भात वाला वीडियो बनाना है ऐसे करके, तो बना ही नहीं पाहूँ मैं ह। सीधा आज उपवास है ना, और ये शुरुआत करे हन उपवास के। तो ठीक है संगवारी हो, आज हमन उपास हन तो फिर आज ही बधाई दे देथों, है ना, कि हरितालिका तीज के आप सबको संगवारी मन ला बहुत बहुत बधाई है संगवारी हो, मोर बहिनी मन ला। हमर यहाँ आन हमन तीनों बहिनी तीजा आहन और हमर बुआ जी भी आहे। मैं सोच रही हूँ एकदम का सोच रही हूँ का हो गया, एकदम सब चीज़ की एकदम वीडियो बनाहूँ, अच्छा से करहूँ, ऐसे करके सोच रही हूँ, लेकिन तबीयत की वजह से सब हो गया संगवारी हो। तो ठीक है, आप मन ह वीडियो में बने रहो संगवारी हो, और बहुत दिन बाद बोलत हूँ मैं ह। तो संगवारी मन अभी तक सब्सक्राइब नहीं करे होहू, ते मन सब्सक्राइब कर दो। और आप मन वीडियो देखथो जरूर, है ना, बहुत झन ह देखथे लेकिन लाइक करे बर भुला जाथे। और आप मन ह कब मनात हो तीजा उपास और कब फरहार करहू, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। तो ठीक है, आप मन वीडियो में बने रहो और आगे भी जो वीडियो लगे संगवारी हो, ओला देखो। कल रात में ना मैं ह शाम 7 बजे के आसपास लेके गे रही हूँ शिवम ला, और वहाँ ना बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, तो एकदम रात ले एकदम 9 बज गे संगवारी हो। भीड़ के वजह से भी ना वायरल फीवर हर एक घर में सब कोई ले, ऐसे नहीं कि छोटे बच्चा नहीं सियान, मतलब मोला भी एकदम सर्दी खांसी बुखार। और आज तो उपास रहिस ना, उपास तेकर वजह से नहाए धोए पड़िस संगवारी हो। वीडियो बनाए के मन भी नहीं करत, फिर भी ना मैं बनात हूँ। हपरासी लाग एकदम गोठियात हूँ। तो ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह शिवम ला कल लाए रहे हूँ यहाँ पे हॉस्पिटल में, किलकारी हॉस्पिटल बालोद में है यहाँ। तो पहली बार आए रहे हूँ, मोला पता नहीं रहिस कि यहाँ इतना चार्ज लेथे छोटे बच्चा के लिए ऐसे करके। तो लाए ल पड़िस संगवारी हो, एकदम अचानक से शिवम ला बुखार लगे रहिस हे। हमन घर से जब आहन ना, कोई तबीयत हमन के खराब नहीं रहिस, लेकिन यहाँ ना पता नहीं एकदम अचानक से अब एक झन के भी नहीं, सब कोई के एकदम तबीयत खराब हो गई। तो देखो, शिवम ला लाए रहे संगवारी हो, एकदम रोत रहिस मोर बेटा, हाँ, सर्दी में एकदम बुखार भी लगे रहिस, सर्दी वगैरह कर सकती। तो फिर मैं रात में लाए रहे हूँ शिवम ला, फिर करू भात वाला दिन के हरे हैं। और ये मॉर्निंग वीडियो है संगवारी हो। परी के पापा ल एकदम हमर मन के चिंता होत रहिस हे कि सब कोई बुखार लग गए ऐसे करके। तो ना सुबह सुबह मोला मैसेज करे से वीडियो कॉल कर ऐसे करके, और वीडियो बना के भेज सब झन के, ऐसे करके। तो ये दिन भेजे बर वीडियो बनाए रहे संगवारी हो। और शिवम हा ठीक हो गइस हे, ओकर नाक वाक सब ठीक हो गइस हे, बुखार वगैरह हा, वो भी ठीक है शिवम हा। और मोर तबीयत खराब है, जैसे कि आप लोग पता है। तो ये सुबह टाइम की वीडियो हरे, मतलब अभी 17 सितंबर वाली के। और जो अभी पहले में देखे हो, हाँ, सुबह वाला हरे, मतलब नहाए के बाद वाला। और यहाँ जस्ट सो के उठन ना, वो टाइम के हरे। तो देखो, परी भी सो रहिस हे, शिवम उठ गे रहिस हे, हमन बिस्तर में ही रहे, काबर कि एकदम अच्छा नहीं लगत रहिस, तेकर वजह से। तो ना अभी गणेश बैठने वाला है, तो देखो कितना झन चंदा मांगे बर आ रही संगवारी हो, और जन जुड़ में आथे, मतलब बहुत मांगथे पैसा वैसा। तो एक फिर मोला सुबह ठीक लगत रहिस हे, फिर और दोपहर में पता नहीं फिर से अपने आप बुखार लग गए, एकदम ठंडा लगथे संगवारी हो, तो फिर यहाँ फिर सो गे रहे हों। तो सब कोई ह एकदम कैसे हो गए, सब झन तबीयत खराब होत हे, ऐसे करके बोलत रहिस हे। तो फिर देखो, हमन ह डॉक्टर के घर गे रहे संगवारी हो दोपहर में, तो इतना बुखार रहिस ना वहाँ कि डॉक्टर ह हमन ला इंजेक्शन नहीं लगे से, सिर्फ वही दवाई बस दिस हे दोनों बहन हमन ला। और हमन ह वापस मतलब शाम को बुला है, तो भी रात में हमन ह गे रहे हन, लेकिन उपास ही ना, तो वजह से नहीं लगिस हे, तो कल बुला है, तो हम कल जाबो संगवारी हो उपास ला तोड़े के बाद में। तो देखो, रास्ता के थोड़ा सा नज़ारा बना रहे हैं। हाँ, डॉक्टर है ना, ये डॉक्टर एकदम मस्त रहिस हे, कम चार्ज में इलाज करिस हे हमन के दोनों बहन के। और जो पहले गे रहे ना शिवम ला लेके, वो डॉक्टर इतना चार्ज लेथे संगवारी हो, गरीब आदमी तो मार ही डरही वो हा। अपन खुद के फीस वो हा 250-300 रुपये लेथे, 300-350 भी लेथे। रात के बज गए 8 और तबीयत, पूजा पाठ की तैयारी हो गई संगवारी हो, ये माँ करिस हे। और तबीयत तो ठीक होइस नहीं है, मैं यहाँ डॉक्टर कर गे रहे, इंजेक्शन भी लगवा के। तो ठीक है संगवारी हो, तैयार वैयार तो कुछ नहीं होता, मैं यहाँ पता नहीं का सोच रहे हूँ, का हो गए। तो अलवा जलवा ऐसे पूजा पाठ कर मतलब, और देखो अगर कल अच्छा लगी तो कल फरहार के टाइम कुछ अच्छा करे कोशिश करबो संगवारी हो। तो ठीक है, आप मन ह देखो कैसे पूजा पाठ करबो तो। संगवारी हो, ये हरे हमर माँ मन के पूजा वाले रूम, एमे के भगवान मन ला यहाँ उतारे हे। बस माता। और यहाँ पास सब चीज़ की तैयारी करे माँ हा। तबीयत खराब की वजह से संगवारी हो, जितना भी काम है सब माँ ही करे पड़त हे। और हरे स्टोर रूम, यहाँ पूजा रूम भी है और एक तरफ स्टोर रूम है। यहाँ एक्स्ट्रा सामान और फ्रिज वगैरह सब कुछ रहथे संगवारी हो। आप मन ला एक आध दिन अच्छा लगे ना तो फिर होम टूर जरूर करवाहूँ। बहुत झन संगवारी मन ह कमेंट करे हे मायके के होम टूर करवाबे करके, तो करवाहूँ संगवारी हो। देखो अच्छा लगे मोला तबीयत तो। तो संगवारी हो, हमन हर साल ना निर्जला व्रत करत रहे हन, लेकिन ये साल नहीं कर पाहन हमन ह। जैसे भी उपास रखे रहे हन हमन ह, और अभी फरहार करे हन संगवारी हो, काबर की दवाई खाना है तेकर वजह से। तो हर साल करत रहे संगवारी हो, ये साल नहीं कर पाहन, पूरा भी लगिस हे, लेकिन है ना, भगवान तो सब ला जानथे, और माफ करही संगवारी हो, और भगवान जी हमन ला। तो मिलथन संगवारी हो नया वीडियो में।